नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि विष्णु प्रचोदयात् दाशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि रामचंद्र प्रचोदयात् आंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि हनुमत् प्रचोदयात् महादेव्यै विद्महे विष्णुपत्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि रुद्र प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि प्रचोदयात् नमो हिरण्यवाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतये पशुपतये गौरीपतये भूमापतये नमो नमः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिवचर ब्रह्मणोदिवचर ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो महागणपति महालक्ष्मी महागुरस्ति महालक्ष्मी देवी रमा सहित श्री सत्यनारायण स्वामी देवता सकल देवताभ्यो नमः पादारविन्दयोः सुवर्ण दिव्य मंत्रपुष्पं समर्पयामि अक्रमवाद्य वेंడి సరస్వమాద్య వేండి అలా నమస్కారం చేయండి ఇలా రండి ఇలా వచ్చి మీరు పక్కకి రండి